एगो कविता हमरा वो लोग सुनाए के चाहे, काफी खूबसूरत और काफी प्यारा बा। शम्स जामिल जी के साथ सबसे पहले तनी उहे कविता सुनाई जोन की दर्शक लोग के जोन भावेला। देखिए एगो बड़ी सुंदर कविता बाटे जी कि एक त जीव के जरल बानी, एक त जीव के जरल बानी, साँचो केतना हहरल बानी, आ एगो जिंदगी जिए खातिर, एगो जिंदगी जिए खातिर कएगो जिंदगी मरल बानी। छोड़ी के फिकिर दोसरा के, छोड़ी के फिकिर दोसरा के, अपनन से ही डरल बानी, आ अपन बेगाना रिश्तन से ही, अपन बेगाना रिश्तन से ही नेमुआ लेखन गरल बानी। नैनन में अब लोर कहाँ बा, नैनन में अब लोर कहाँ बा, भीतरे भीतरे ढरल बानी, आ लमसम रोज मधिम आँच पर, लमसम रोज मधिम आँच पर घीव के जैसे खरल बानी। आ दुख पीड़ा से देखी ना आजू, दुख पीड़ा से देखी ना आजू, फेरू एक बार भरल बानी, आ हर बेर धोखा मिलल बा तबो, हर बेर धोखा मिलल बा तबो, बिल्कुल नहीं संभरल बानी, बिल्कुल नहीं संभरल बानी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद।